पर छत्तीसगढ़ म आज बहुत ज्यादा ही तरीका से रोस्टेड करे जा, बहुत ही ज्यादा तरीका से सोशल मीडिया म आज बहुत चीज देखे ल मिलत हे। डर भी हो गए हे कि यार, किसे टाइप के इंडस्ट्री अउ हमर छत्तीसगढ़ होवत जात हे, जहां हमर छत्तीसगढ़ के माटी म, भुइयां म एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ी बोली भाखा के प्रचार प्रसार होथे और बहुत से सांस्कृतिक अउ कल्चर के गोठ बात ला लेके आगे बढ़े ला लगथे। पर आज सांस्कृतिक अउ कल्चर अउ फैमिली या परिवार या ब्लॉगिंग, बहुत चीज ऐसे हो गए हे कि जहां आप खतरा मंडरा नमस्कार संगवारी, जय जोहार। मैं ओम प्रकाश कोसले, आप मन के स्वागत करत हूँ कोसले भाई यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के पोस्टर ला आप मन देख के समझ गए हो कि आज के वीडियो कैसे टाइप के बनत हे। तो संगवारी, आज हमर छत्तीसगढ़ म, हमर छालीवुड म, हमर इंडस्ट्री म और आज जगह जगह आज हमर छत्तीसगढ़ के बदनामी होवत हे। काबर कि हमर छत्तीसगढ़ म हर तरीका से आज रोस्ट वीडियो बनत हे और हर तरीका से कलाकार से लेके, आर्टिस्ट से लेके, ब्लॉगिंग करने वाला तक ला भी अब नहीं छोड़त हे। सांस्कृतिक और कल्चर के भी मजाक उड़ाए जात हे और सोशल मीडिया म जैसे पावत हे तैसे वीडियो बनावत हे। आज हमर छत्तीसगढ़ सांस्कृतिक और कल्चर से भरे रिहिस, कोई नहीं जानत रिहिस, सोशल मीडिया से अनजान रिहिस। आज सोशल मीडिया के हर कोई एक जानकार होथे या कोई भी तरीका से खराब वीडियो या कोई भी तरीका से वीडियो अगर दिखथे तो हमर छत्तीसगढ़ के भाई मन ह, बहनी मन ह ओकर विरोधी वीडियो बनाथे अउ ओला बंद करे के लिए भी मांग करथे। ऐसे टाइप के हमार आज छत्तीसगढ़ सांस्कृतिक अउ कल्चर ह आज बनत हे संगवारी, तो बहुत ही अच्छा लागत हे। कम से कम बहुत कुछ ह सिस्टम ह बदलत हे और अच्छा बात हे कि आज हमर सांस्कृतिक अउ कल्चर ला बचाए के लिए आज हमर छत्तीसगढ़ के भाई बंधु मन ह चौकीदारी कस लगे रहिथे और जहाँ कुछ गलत होथे तो वहाँ बोलथे। तो बहुत ही, पर छत्तीसगढ़ म आज बहुत ज्यादा ही तरीका से रोस्टेड करे जाथे, बहुत ही ज्यादा तरीका से सोशल मीडिया म आज बहुत चीज देखे ल मिलत हे, जेकर से आज डर भी हो गए हे कि यार, किसे टाइप के इंडस्ट्री अउ हमर छत्तीसगढ़ होवत जात हे, जहां हमर छत्तीसगढ़ के माटी म, भुइयां म एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ी बोली भाखा के प्रचार प्रसार होथे और बहुत से सांस्कृतिक अउ कल्चर के गोठ बात ला लेके आगे बढ़े ला लगथे। पर आज सांस्कृतिक अउ कल्चर अउ फैमिली या परिवार या ब्लॉगिंग, बहुत चीज ऐसे हो गए हे कि जहां आप खतरा मंडरात हे। काबर तैं अपन फैमिली के साथ अगर वीडियो बनात हस संगवारी, या ककरो भाई बहनी के साथ बनात हस, या ककरो साथ भी अगर कुछ भी वीडियो अगर बनात हस, सामने वाला ला अगर अच्छा लग गए तो ठीक है, अगर अच्छा नहीं लगिस तो फिर वह एक रोस्ट वीडियो बनाही और रोस्ट वीडियो बना के तोर बारे में जैसे पाही तैसे वह एक वीडियो प्रस्तुत करही। संगवारी, ये भी बहुत दुख लगत हे कि यार, भूल चूक से बहुत से भाई बंधु मन ह वीडियो बनाए रहिथे और धीरे धीरे कर करके उमन सफलता पाथे और ऊंचाई में पहुंचथे। जैसने ऊंचाई में पहुंचथे तैसने ही बढ़ चढ़ के गोठ बात कर देथे, जेकर से बहुत धक्का पड़थे, खासतौर पर एक यूट्यूबर मन ला, काबर कि एक दूसर के वीडियो बनाना, एक दूसर के रोस्ट करना, एक दूसर के बुराई करना, एक दूसर के निंदा करना, एकर से इतना खतरा के महसूस होथे यार कि संगवारी, काबर कि एक लड़ाई अउ एक झगड़ा ए, अउ लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए, खासतौर पर सोशल मीडिया में। आपसी अगर झगड़ा होथे तो बात कुछ अलग होथे। और यार, जेन मन मेहनत करत हे, तेकर मेहनत म हम सलाह दे सकथन, मेहनत म ओकर कमी निकाल सकथन कि तैं भाई अइसन मत बना, अइसन मत कर। पर ककरो आचरण, ककरो छवि के ऊपर ककरो दाग नहीं लगाना चाहिए। छत्तीसगढ़ से जब बाहर कोनो वीडियो देखथे तो ओमन हंसथे कि छत्तीसगढ़ म देख कैसे टाइप के होवत हे मजाक। और उंकरे छत्तीसगढ़ के भाई बंधु ह अपने छत्तीसगढ़ के भाई बंधु के बुराई करत हे, निंदा करत हे, उछाल उछाल के बतात हे, तो बहुत बुरा लगथे संगवारी। तो अइसन नहीं करना चाहिए, काबर कि भावना ला बहुत ठेस पहुंचथे और खास तौर पर जो हमार आने वाला भविष्य ओकरे ऊपर बहुत धक्का लगथे। तो ऐसे भी वीडियो नहीं बनाना चाहिए जेकर से सामने वाला ला खराब लग जाए। तो आज हमर छत्तीसगढ़ के भाई बंधु मन हा के दिल और भावना हा अभी कुछ महीना से बहुत ही ज्यादा भावना ल ठेस पहुंचत हे। काबर ओला अगर हम पसंद करत हन, तो ओकर बारे में अगर कोई भी भद्दा या कोई अश्लील या गोठ बात होथे, तो बहुत ही खराब लगथे, काबर कि हमन ओला देखत हन। ऐसे नहीं, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के कल्चर के साथ, अब रिश्ता के साथ भी मजाक किए जात हे। काबर कि आज देख, मामा भांची के पवित्र रिश्ता म भी मजाक किए जाथे, कका काकी के म भी बहुत मजाक किए जाथे, बबा मन के भी बहुत मजाक करे जाथे और दाई मन के भी बहुत मजाक होथे। अब आजकल दीदी के भी मजाक उड़ाय ल धर ली, तो बहुत ही सरलता से करत हे संगवारी, काबर कि सोशल मीडिया सबके मोबाइल में, हाथ में मोबाइल हो गए ना, सब हर कोई वीडियो बना बना के एक दूसर के निंदा करत हे या एक दूसर के बुराई करत हे या एक दूसर के कुछ न कुछ खामी निकाले जात हे। लेकिन आज सोशल मीडिया ह इतना खतरनाक होते जात हे कि बहुत ही ज्यादा, तो समझ नहीं आते संगवारी कि कैसे टाइप के सिस्टम आने वाला है भविष्य ह। मोला लगथे कि संगवारी एक दिन कोई वीडियो बनाना भी छोड़ दिही, काबर कि अइसने सब भाई बंधु एक दूसर से लड़ना चालू करही, तो ये गलत हे। आदमी ला ककरो छवि के ऊपर म बुराई नहीं करना है, न निंदा करना है। हमला हमेशा एक सही चीज के प्रति विरोध करना चाहिए, जेकर प्रति हम कुछ सीख दे सकन। पर ऐसे ककरो ला क्रोध करके या कोई भी तरीका से अगर ऐसा वीडियो अगर प्रस्तुत होथे या करे जाथे, तो ये शर्मसार वाला है, काबर कि हमार छत्तीसगढ़ के मन तो देख लेथे, पर बाहर के मन भी ह अइसने हमर छत्तीसगढ़ के वीडियो ल देखथे, सोशल मीडिया म देखथे। लेकिन अगर हमरे भाई बंधु ही अगर हमर छत्तीसगढ़ के निंदा या बुराई करके अगर कोई दूसर कोती भाखा बोली ला गलत प्रचार करत हे, तो वो बहुत गलत हे। काबर कि हमर सब जतका भी सोशल मीडिया म वीडियो बनाने वाला जितना भी क्रिएटर हे, जितना भी वीडियो बनाने वाला भाई बंधु हे, वो हर एक अपन अपन क्षेत्र में एक अच्छा कार्य करत हे। अब ओकर अच्छा कार्य में हम बाधा नहीं बनना चाहन, काबर कि वो हम जो भी कार्य करत हे, वो हमार तक पहुँचाए के लिए करत हे। हमला घर बैठे वीडियो देखे ला मिले, और वैसने होवत हे, घर बैठे ही वीडियो देखे ला मिलथे, काबर कि छोटे छोटे जितना भी यूट्यूबर भाई हे, ये सब बहुत दौड़ धूप करथे, तब जाके कोई वीडियो बनथे। रही बात पैसा के, तो यार कहीं पर भी जाबे, अगर कोई भाई बंधु अगर वीडियो बनाए के लिए अगर बुला लेथे, तो निश्चित ओकर गाड़ी घोड़ा के लिए पैसा भी देथे। ये बहुत जरूरी है। और कई जगह तो यार जेन मन मेहनत करे हे, ओमन ला पैसा मिले नहीं है, काबर कि बाद में जाके मिलथे पैसा, शुरुआत में कोनो ल पैसा नहीं मिले, मेहनत करे ल पड़थे। अइसने ही बड़े बड़े क्रिएटर मन, भाई मन ह बहुत मेहनत करे रथे और बहुत पसीना गवाए रथे, तब जाके मन ह काम करथे। और हमन ह एक छोटे से यूट्यूबर, और हमन ह रोस्ट करबो बड़े मन ला, या स्टार मन ला, या सीजी मन के ला, कोई भी ला, नेता ला, मंत्री ला, तो यार थोड़ा सोच ले करा भाई, काबर कि सब छत्तीसगढ़ में जुड़े हुए हैं। करो, रोस्ट करो, जो गलत करत हे ओकर पीछे करो, लेकिन ककरो निंदा अउ बुराई करके एकदम ताबड़तोड़ मत करो भाई, काबर कि ये बहुत बेकार चीज है। पर मैं आज आप मन ला एक सच्चाई बतावत हूँ भाई, अउ अमन कोसले के मोर चैनल है, जहाँ मैं एक से बढ़ के एक वीडियो बनात रहेंव, शॉर्ट वीडियो बनात रहेंव, रील वीडियो बनात रहेंव। मैं काकर वीडियो बनात रहेंव संगवारी, सबसे ज्यादा मैं करण किरण के वीडियो बनाए हूँ और किशन और पूनम के वीडियो बनाए हूँ और प्लस ऐसे बहुत से अउ कलाकार मन के वीडियो बनाए हूँ। फिर मैं हा फिर से मेहनत करना चालू करेंव, काबर कि संगवारी समय के साथ मोला ये सब वीडियो मन ला डिलीट करे ल पड़िस। डिलीट करे के कहानी हा बहुत ही लंबा है, पेचीदा है, पर जैसे भी है आज मैं आगे बढ़त हूँ, पर नया चैनल के माध्यम से, कोसले भाई के चैनल के माध्यम से वीडियो बनाए के कोशिश करत हूँ संगवारी। पर अगर कोनो ला बुरा लगथे या ठेस लगथे या ककरो भावना ठेस लगथे तो ये अच्छा नहीं लगे। ऐसने ही करण किरण के मैं खूब वीडियो बनाए हूँ संगवारी, जान दे तैसे मिलियन में मोर वीडियो जात रहिस और बहुत ही ज्यादा तरीका से मैं फेमस हो चुके रहेंव अमन कोसले से। फिर ऐसे दोनों भाई बहन के मैं वीडियो बनाए तो वो टाइम ऐसे मोर चैनल में कोनो भद्दा कमेंट नहीं करे, भद्दा बुराई नहीं करे, बड़ा प्रशंसा करत रहिस, काबर कि इन दोनों भाई बहन की जोड़ी पूरा छत्तीसगढ़ के भाई मन हा पसंद करते हैं। पर आज ओकर फिल्म बने हे, तो फिल्म के बारे में तो आज जनता मन ला पसंद नहीं। जनता मन खुद एल्बम से मन ला फिल्म तक के सपोर्ट दे हे, तब जाके फिल्म बने हे। कलाकार के जीवन ह बड़ा दुखदाई जीवन होथे संगवारी, काबर के कलाकार मन ह हर अभिनय ला करे के लिए तत्पर खड़े रहिथे। जैसे भी ओला अभिनय मिल जाए, वो अभिनय ला करे के प्रयास करथे और प्रेजेंटेशन करथे। और ये करण किरण के जो फिल्म रहिस हे, ये बहुत ही अच्छा फिल्म की स्टोरी रहिस हे और फिल्म के कहानी बहुत ही सुंदर और बहुत ही गजब के लगथे, काबर कि पूरा फिल्म हा मया बिना रहे नहीं जाए। एक फिल्म बहुत ही पसंदीदा कहानी है और स्टोरी बहुत ही गजब लगथे। और हीरो हीरोइन ला अपन याद नहीं करन संगवारी, सिर्फ कहानी ला महसूस करथन कि कहानी कैसे है कि मैं ईडीएम गाना के द्वारा जो फिल्म ला दिखाए गए है यूट्यूब के माध्यम से और निर्माता संतोष कुर्रे जी के, निर्देशक दीपक कुर्रे जी के माध्यम से जो फिल्म ला बनाए है और साथ साथ बहुत से आर्टिस्ट एमा काम करे, स्टोरी ला देख के तो बहुत ही गजब के लगथे संगवारी, काबर कि ये फीलिंग है ना दिल से निकलथे और बहुत ही मजेदार अनुभव रहिस हे फिल्म के। और जो स्टोरी ओमा कहानी रहिस हे वो भी बहुत ही अच्छा रहिस हे। और खास तौर पर करण और किरण के जो कहानी स्टोरी के आधारित बनाए रहिस हे वो भी बहुत अच्छा लगिस हे। पर वास्तविक अगर पूछबे तो फिल्म के स्टोरी बहुत ही अच्छा लगे है। और रही बात हीरो हीरोइन के, तो एकर बारे में मैं कुछ भी नहीं कहना चाहूँ, बस इतना ही बस बोलना चाहता हूँ कि इमन हा एल्बम में नाचते रहिस और नाचते नाचते आज इमन हा फिल्म तक पहुँच गए, जबकि एल्बम में जैसे करथे वैसने ही फिल्म के गानों में दिखाए गए है और जैसे एल्बम में ओकर शूट होथे सेम वैसने ही शूट वो फिल्म में भी करे गए है। फर्क बस अतके संगवारी, जो पोस्टर ला बना दे है ना, वो पोस्टर ला बिल्कुल वो फिल्म भर में नहीं दिखाए गए है, काबर कि जैसे पोस्टर बने है वैसे बिल्कुल नहीं दिखाए, काबर कि ये पोस्टर ला आप देख लो, स्क्रीन में दिखत होही। करण किरण के फिल्म जब मैं देखे, मोला बहुत ही अच्छा लगे संगवारी। बाकी आप मन ला पसंद आना या नहीं आना, ये मैं नहीं कह सकूँ कि फिल्म के कहानी इतना दिलचस्प स्टोरी है, माने लगी, काबर कि जो कहानी लास्ट सीन रहिथे, इमोशनल सीन, कॉमेडी, ड्रामा और बहुत से अच्छा फिल्म ला सजाए गए हैं। पर जो करण किरण है, भाई बहन है, ये मन बहुत ही अच्छा टैलेंटेड कलाकार है और ये मन अलग अलग कभी काम नहीं करे। करण ह तो काम कर लेथे अलग अलग समय में कभी कभी, पर किरण ह बिल्कुल ककरो साथ काम नहीं करय, अपन भाई के साथ ही एल्बम में काम करथे। और बचपन से अपन भाई के ही साथ काम करते आवत हे। पर यार, मैं कभी भी किरण ला कोई दूसर के साथ काम करत नहीं देखे। करना चाहिए दूसरा के साथ काम, पर बिल्कुल नहीं करे वह, काबर कि ये स्वाभिमान से चलथे वह। करना रहे तो अपन भाई के साथ ही डांस कर ले, और जनता पसंद करे हे तो ही वो डांस करत हे। और एक फिल्म तक के जो ऑफर मिले रहिस हे, वो अच्छा रहिस हे। अगर ये फिल्म ला थोड़ा देर के लिए करण और किरण ला भाई ही बहनी बना दे रहितिस हे रियल फिल्म में, और जो सूरज नाम के हीरो बने रहिस हे, ओला अगर करण के दो बहन होतिस और सूरज अकेला अपन माँ बाप के रहतिस, और अब भाई बहनी के अगर गाना ही लेना रहिस हे, तो भाई बहनी के हर गाना में, सगाई में कुछ कुछ स्टोरी बना देना रहिस, जेकर से हमारे फिल्म हा और कुछ चांद चांद लग गए रहतिस। पर यार, करण और किरण एक जोड़ी है। एवीएम प्रोडक्शन कंपनी जो है, वो शायद ऐसे सोचिस होही कि दोनों भाई बहन हीरो बनने के लायक ही है और एल्बम में काम करत हे तो दोनों भाई बहन, तो चलो बना दिए जाए, जनता ला पसंद आए। पर यार, जनता तो भाई बहनी, भाई बहनी के देखत देखत तो आँखी आ गए हैं। अब भाई बहनी जब फिल्म बनाए धर लिस, तो जनता ल ही तकलीफ होए धर लिस। तो ऐसे हमार फिल्म के और जनता के आदमी मन के राय है। तो यार संगवारी, आप मन ला कैसे लगिस हे वीडियो ला, कमेंट करके बताओ का। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।